भोले के बारात कथे कई झन, वो सिनेमा के जोन क्रू रहिस हे, हाँ। छइयां भुइयां के, हर आदमी के अलग दुनिया रहिस हे, लेकिन आप मन के मछली के आंख टाइप फोकस रहिस कथे। हाँ, वो भोले के बारात टाइप के चला पूरा वो, हाँ, क्रू ओकर। हाँ, पूरा रही, बहुत तकलीफ। भोला के बारात मतलब सब पागल सनकी आदमी मन रहिस, पूरा, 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 सब एक से एक नौटंकी चलत रहिस हे। लेकिन मोर जिद्दी आदमी हूँ मैं, महा जिद्दी आदमी। मैं जो ठान लेता हूँ कि ये करना है मोला, मतलब करके रहूँ। तो वो बिल्कुल सही कहा था, एकदम मोर निशाना मछली के आंख में रहिस हे कि मोला ये पिक्चर ला बनाना है और रिलीज करना है। पूरी दुनिया, बहुत झन मन कोशिश करिन ये पिक्चर मत बने, छइयां भुइयां मत बने, क्योंकि वो समय के जो पुरोधा उरोधा रहिन हे, छत्तीसगढ़ के कला के ठेकेदार रहिन हे कुछ झन, वो मन भी कोशिश कर डालिन कि मत बने कहिके। लेकिन कुछ कोई ऐसे भी बहुत झन रहिन जेमन साथ दिन, जैसे निशा गौतम है, त्रिलोक तिवारी है, मनमोहन सिंह ठाकुर है, ये मन साथ दिन मोर, और ये पिक्चर कंप्लीट हो गया। और मोर घर वाला सबसे ज़्यादा तो साथ, मोर घर वाला मन बहुत तकलीफ उठा के, पूरा पैसा उधारी में, कर्जा में, चेहरा दिखाना मुश्किल हो गई लोगों में। आधा म अटक गई पिक्चर, शूटिंग नहीं हो पाती। फिर बाद 6 महीने बाद मुंबई में 2099 में शूटिंग हुआ है जनवरी में, और पिक्चर रिलीज हुआ है 2 साल बाद, मतलब अक्टूबर 2000 में रिलीज हो पाइस, बहुत कठिनाई के बाद। तेकरे वो इतिहास बने हे सिनेमा। हाँ। ओतका पक के निकले रहिस हे। और छइयां भुइयां मोला बहुत दे। मोर छइयां भुइयां ना छत्तीसगढ़। हाँ। और मोर छइयां भुइयां, वही मतलब तो ही है ना। हाँ। ये पिक्चर्स मोला हमेशा मिलिस जी, चाहे छइयां भुइयां 1 हो, चाहे 2 हो, चाहे 3 हो। हाँ।